जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, जैसे आप मन हमला जानथो, हमन एक वीडियो क्रिएटर हरन। बस वीडियो क्रिएटर के माध्यम से संगवारी हो, छोटे मोटे हमन ला काम मिलथे, ओकर से हमन ह अपन घर ला चलात हन। और अभी हमर आर्थिक स्थिति कुछ टाइम से बहुत ज्यादा खराब चलत हे, जैसे आप मन ला पता ही हवे, जो मन वीडियो देखत होही ते मन ला पता होही कि हमर आर्थिक स्थिति बहुत ही ज्यादा खराब चलत हे अभी। और इस स्थिति में संगवारी हो, कल हमन ह वीडियो शूट के लिए निकले रहेन और अचानक गाय सामने में आ गे, ओखर से, गाय से टकरा के एक्सीडेंट हो गे हवे हमर। ओमे मैं तो ठीक हूँ, लेकिन मोर हस्बैंड ला बहुत ज्यादा चोट आ गे हवे। यहाँ पास के हड्डी फ्रैक्चर हो गे, जेखर ऑपरेशन बर बोला डॉक्टर ह, और सर में भी चोट आए हवे। तो अभी नेहरू नगर के हॉस्पिटल में एडमिट हवे और हमर आर्थिक स्थिति अच्छा नहीं है, ओखर वजह से मैं आप मन से बस विनती करत हूँ संगवारी हो, मोर हस्बैंड के जान बचाए, मोर मदद करो। बस थोड़ा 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 करके आप मन अगर थोड़ा थोड़ा करके भी अगर करू ना, ओकर इलाज हो सकत हे। यहाँ सबसे मेन बात संगवारी हो, यहाँ आयुष्मान कार्ड नहीं चलत, ओकर वजह से मोर बहुत ज्यादा परेशानी होवत हवे। हमर महाराष्ट्र के हरे और यहाँ नहीं चल पात हवे आयुष्मान कार्ड ह, ओकर वजह से हमन ला ऐसे दिक्कत के सामना करे बर पड़त हे। एम्स हॉस्पिटल में भी लेके गे रहे हूँ, लेकिन एम्स में भी इलाज नहीं हो पाइस हे, कोई हाथ नहीं लगात रिहिस करके हमन ला मजबूरी में यहाँ पे फिर से दुर्ग में लाए बर पड़िस हे। तो आप मन से बस विनती है, थोड़ा थोड़ा करके आप मन मोर मदद करो। मोर आर्थिक स्थिति बहुत ज्यादा खराब है संगवारी, जैसे आप मन ला पता है कि मोर दो दो बच्चा हवे और मैं बस थोड़ा बहुत कमाथन, ओमे हमन अपन घर ला ही चलाथन, किराया वगैरह में रहिथन, आप मन ला पता छे। लेकिन अभी की स्थिति बहुत ज्यादा खराब है संगवारी, तो प्लीज मदद कर दो मोर, और वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करो, ताकि अगर थोड़ा थोड़ा करके भी अगर मदद कर दूँ ना, तो मोर हस्बैंड के इलाज हो सकत हवे। प्लीज संगवारी हो, थोड़ा बहुत ही मदद कर दो आप मन।